तोरे घर दिए अवतार के सोहर मंगल गाबो ना राम। ललना तोरे घर दिए अवतार के सोहर मंगल गाबो ना राम। हाँ, तोरे घर लिए अवतार जी मदन गोपाल हो राम। ओ ललना तोरे घर लिए अवतार जी मदन गोपाल हो राम। ओ ललना तोरे घर लिए अवतार जी सोहर मंगल गावत राम। ब्राह्मण देवता आए रहे दाई हो। राजा सियाल रानी चामुड़ा हे तेन प्रणाम करत हे सिया राम। जय सिया राम। प्रणाम करके दाई हो। राजा सियाल कहे, हे ब्राह्मण देवता, गजब दिन के बाद में सिया राम हमर घर गुड्डू आहे सिया राम। मोर बेटा ला कोन से नाम से जाने जाही ब्राह्मण देवता? मोर बेटा के नामकरण ला कर देतेव कथे सिया राम। जय सिया राम। ब्राह्मण देवता लइका ला गोदी में लेवत हे दाई हो। गोदी में लेके जइसने गोदी में लेथे, वो तो जानत हे सिया राम कि भगवान भोलेनाथ के वरदान ये लइका हे कथे सिया राम। जय सिया राम। हे भोलेनाथ, मैं तो सौभाग्यशाली हरंव सिया राम, जे तोर वरदान ये लइका के आज मोला नामकरण करे के सुंदर सौभाग्य प्राप्त हो हे कथे सिया राम। जय सिया राम। लइका ला रानी चामुड़ा ला देवत हे दाई हो, पंचांग ला देखत हे सिया राम। लइका के पंचांग राशि में सिया राम, लइका के नाम हे तेन च अक्षर से निकलत हे कथे सिया राम। जय सिया राम। हे राजा सियाल, तोर बेटा के नाम हे तेन च अक्षर से निकलत हे सिया राम। एकरे सेती तोर बेटा ला चिल्लिया नाम से जाने जाही, राजकुमार चिल्लिया नाम से जाने जाही। मैं एकर नाम ला चिल्लिया रखत हों कथे सिया राम। जय सिया राम। ब्राह्मण देवता चिल्लिया नाम ला रख देथे दाई हो, सुंदर लगा के बिदा पाके चलत हे सिया राम। जय सिया राम। सखी में सकलाय रहा दाई हो, महतारी मन लइका ला झुलना में झुलाथे कथे सिया राम। जय सिया राम। अउ डिगा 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 राम, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाबो राम, सबो माई पिला राम। डिगा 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 राम, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाबो राम, सबो माई पिला। डिगा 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 राम, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाबो राम, सबो माई पिला राम। हाँ, डिगा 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 राम, डिगा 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 डिगा, लइका ला झुलाबो राम, सबो माई पिला। बाबू के नानी झूला हे, पलना में ये राम। बाबू के नानी झूला हे, पलना में जय सिया राम। बाबू के नानी झूला हे, पलना में ये मोरे राम। बाबू के नानी झूला हे, पलना में जय सिया राम। बाबू के मौसी झूला हे, पलना में सिया हो राम। बाबू के मौसी झूला हे, पलना में जय सिया राम। बाबू के मौसी झूला हे, पलना में जय सिया राम। आरी अउ पारी से रामा, झुलना झूलत हो राम। बाबू के मौसी झूला हे, पलना में जय सिया राम। बाबू के मौसी झूला हे, पलना में जय सिया राम। बाबू के मौसी झूला हे, पलना में जय सिया राम। ये दे दाई हो, षट्ठी के कार्यक्रम हे तेन इही करा समाप्त हो जथे कथे सिया राम। जय सिया राम। सुंदर लगा के दाई हो, समय हे तेन बीतत हे सिया राम। आज इही करा षट्ठी के कार्यक्रम हे तेन समाप्त हो जथे कथे सिया राम। जय सिया राम। अउ तोरे दो दिन के हे जिनगानी सिया राम। तैं हा झन करबे गा नादानी सिया राम। तोरे दो दिन के जिनगानी सिया राम। तैं हा झन करबे गा नादानी सिया राम। तोरे दो दिन के हे जिनगानी सिया राम। तैं हा झन करबे गा नादानी सिया राम। तोरे दो दिन के जिनगानी सिया राम। तैं हा झन करबे गा नादानी सिया राम। दिया सही समय हे तेन बीतत रहे दाई हो। 1 साल ले 2 साल, 2 साल ले 3 साल, 4, 5वां साल हे तेन बीतत हे, कथे सियाराम। ए सियाराम। कांति नगर वासी बहिनी मन गोठियावत रहे दाई हो। राजमहल तीर में होतिस बहिनी, ते हमर राजकुमार चिड़िया के दर्शन ला कर लेतेन, कथे सियाराम। ए सियाराम। ये बात सियाराम कांति नगर के राजा स्याल के कान तक पहुंच जथे, कथे सियाराम। ए सियाराम। ये कांति नगर वासी मन हा मोर बेटा ला चिलिया ला देखे बर तरसत हे सियाराम। मोर बेटा चिलिया ला आज कांति नगर के भ्रमण कराहूं, कथे सियाराम। ए सियाराम। वही समय के बेरा में ये दिन राजा राम कइसे ओकर बेटा ला कइसे घुमावे सियाराम। राजा स्याल रानी चामुंडा दाई हो, ओकर बेटा चिलिया ला सियाराम कांति नगर के भ्रमण करावत हे, कथे सियाराम। हे सियाराम। राजा स्याल कहे, बेटा चिलिया, ये मोर कांति नगर हरे बेटा। कल के दिन में मोला कहीं हो जाही बेटा, ते इहाँ के राजा तोला बनना हे, कथे सियाराम। हे सियाराम। बेटा, आज मोर चौथापन लग गे हे सियाराम। अगर मोर जिंदगी के कोई ठिकाना ही नहीं हे सियाराम। बेटा, ये एक बात ला हमेशा याद रखबे बेटा, हमेशा सत्य के रास्ता म चलबे बेटा। काकरो बर झूठ झन बोलबे सियाराम, काकरो बर लबारी झन बोलबे। भूखे ला भोजन कराबे, प्यासे ला पानी पिलाबे, कथे सियाराम। हे सियाराम। चिलिया रहे ते, हाँ, हाँ पिताजी, हमेशा सत्य के रास्ता म चलहूं पिताजी। काकरो बर झूठ नहीं बोलों सियाराम, काकरो बर लबारी नहीं बोलों। भूखे ला भोजन कराहूं पिताजी, प्यासे ला पानी पिलाहूं, कथे सियाराम। हे सियाराम। ओतका बात ला सुने रानी चामुंडा कहे, स्वामी, कतिक ले लइका ला घुमात रहो सियाराम। चलो ना सियाराम, शिवालय में भगवान भोलेनाथ के भक्ति ला कर लेबो, कथे सियाराम। हे सियाराम। राजा स्याल रानी चामुंडा ओकर बेटा चिलिया दाई हो, शिवालय में सुनता लगा के भगवान भोलेनाथ के भक्ति करे बर चलत हे सियाराम। हे सियाराम। सुनता लगा के दाई हो, तीनों प्राणी रहे सियाराम, भगवान भोलेनाथ के भक्ति में लीन रहे, कथे सियाराम। हे सियाराम। राजा रानी ओकर बेटा चिलिया दाई हो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय के जाप ला करत हे सियाराम। हे सियाराम। येती देव ऋषि नारद रहे सियाराम, भ्रमण करत करत कांति नगर के तीर म पहुंचत हे, कथे सियाराम। हे सियाराम। सियाराम, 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 सियाराम। नारायण, नारायण, ये तो कांति नगर हरे सियाराम। कांति नगर में तीन प्राणी के ओम नमः शिवाय के जाप कहाँ ले आवत हे, कथे सियाराम। जइसने बोलत रहे दाई हो, नजर घुमा के देखे कांति नगर के रानी चामुंडा, राजा स्याल ओकर बेटा चिलिया भोलेनाथ के भक्ति में लीन रथे, कथे सियाराम। हे सियाराम। ये तो कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल सिया राम, ओकर बेटा चिलिया, ओकर तो संगी संगवारी मन सन खेले कूदे के उमर में। बांसे जागथे कथे सिया राम। जइसे जइसे घर दुआर सिया राम, वइसे वइसे किरपा, जइसे जइसे माता पिता, वइसे वइसे लइका कथे सिया राम। लेकिन एकर भक्ति करे के कारण का हे सिया राम, अभी तक मोला पता नइ चले हे। अगर ये कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल के बात ला भोलेनाथ करा ले जाहूं, ये बात ला तो जानथे कथे सिया राम। पर ये बार जाहूं सिया राम, ते ओकर बेटा चिलिया के बात ला लेके जाहूं कथे सिया राम। देव ऋषि नारद रहे सिया राम, कैलाश पर्वत की ओर चलत हे सिया राम। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। सिया रामा, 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 सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। देव ऋषि नारद रहे ते भगवान भोलेनाथ माता पार्वती के श्री चरण कर में हृदय भरे मस्तक भरे प्रणाम करत हे सिया राम। जइसने प्रणाम करे दाई हो, माता पार्वती कहे, "ऐ नारद, अब तो ते मान गेस ना कि ये तीनों लोक 14 भुवन में भगवान भोलेनाथ के नारी में सबले बड़े भक्ति करइया मैं हरों ना," कथे सिया राम। माता पार्वती ला घमंड हो गे रहा दाई हो, मैं अगर ये संसार में सिया राम जेकर जिंदगी में अगर मैं आगे कि मोर से बढ़ के या मैं, ओकर तो बेड़ा पार हे कथे सिया राम। ओतका बात ला सुने, नहीं मैया, कल भी कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल भोलेनाथ के भक्ति करत रहिस माँ। आज भी कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल ओकर बेटा चिलिया, जेकर संगी संगवारी सन में खेले कूदे के उमर हे माँ, माता पिता सन में बइठ के भोलेनाथ के भक्ति करत हे कथे सिया राम। ओतका बात ल सुने माता पार्वती कहे, "नारद, मैं दुर्गा, मैं कालिका, मैं चंडिका भवानी सिया राम, तैं कल भी आ रहे कांति नगर के रानी चामुंडा के, आज भी आ हस कांति नगर के चामुंडा के, मोर से बढ़ के भक्ति नइ कर सके," कथे सिया राम। देव ऋषि नारद कहे, "हाँ मैया, तैं दुर्गा, तैं कालिका, तैं चंडिका भवानी सिया राम, लेकिन मैया, कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल ओकर बेटा चिलिया जइसे ये तीनों लोक 14 भुवन में कोई भक्ति करइया वाला ना हे, ना हो, ना हो सके," कथे सिया राम। माता पार्वती के अहंकार ल देख के भगवान भोलेनाथ ल पूछत हे नारद दाई हो, "हे भोलेनाथ, अब का होही?" कथे सिया राम। भोलेनाथ कहे नारद ल, "नारद, तैं चिंता झन कर सिया राम, मैं पार्वती के घमंड ल तोड़े बर नारद, मैं लीला रचे हों," कथे सिया राम। नारद कहे, "प्रभु, तोर लीला तो अपरंपार हे सिया राम, तोर लीला ल आपे मन जानो सिया राम, अब मोला आज्ञा देव सिया राम, मैं चलत हूँ ब्रह्मलोक," कथे सिया राम। देव ऋषि नारद ब्रह्मलोक चलत हे सिया राम। माता पार्वती हे तेन भोलेनाथ ला बोलत हे कथे सिया राम। कि भोलेनाथ, ये कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल ओकर बेटा के सिया राम। ये जा सिया राम, ये तीनों राजा रानी ओकर बेटा के भक्ति परीक्षा ले, तब मैं जानो, तब मैं मानो कि ये तीनों लोक 14 भुवन में कांति नगर के रानी चामुंडा जइसे भक्ति करने वाला कोनो नइ हे कथे सिया राम। भोलेनाथ कहे, "पार्वती, वो तो अपन जगह में भक्ति करत हे पार्वती, ये छोड़ ना वो ये बात ला, कहाँ भक्ति के परीक्षा ले बर जाहूँ," कथे सिया राम। पार्वती कहे, "प्रभु, मैं एक नारी हरों सिया राम, ये संसार के कोनो भी नारी करा अगर दूसरा नारी के बड़ाई करे जाए ना, तो ये संसार के कोई नारी सहन नहीं कर सके सियाराम। जब तक के तैं कांति नगर के रानी चामुंडा, राजा सियाल ओकर बेटा चिंगिया के भक्ति परीक्षा नहीं लेबे, तब तक के मैं अन्न जल ग्रहण नहीं करूं, कथे सियाराम। हे सियाराम। तिरिया हठ में फंस जथे दाई हो। ठीक हे पार्वती, मैं भक्ति के परीक्षा ले बर जाहूं पार्वती। फेर तैं कैलाश ला छोड़ के झन जाबे, कथे सियाराम। हे सियाराम। माता पार्वती कथे, प्रभु, अब अइसे मोला काबर लगत हे सियाराम कि सारी माया के रचना करइया आपे मन हरो, कथे सियाराम। हे सियाराम। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। हाँ, तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। जग ला तैं हर मोह डारे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। जग ला तैं हर मोह डारे राम, हो जग ला तैं हर मोह डारे राम। जग ला तैं हर मोह डारे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। जग ला तैं हर मोह डारे राम, हो जग ला तैं हर मोह डारे राम। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। प्यासे ला पानी दो, भूखे ला भोजन दो, प्यासे ला पानी दो। तोर भक्ति मा का जादू हे राम, जग ला तैं हर मोह डारे राम। भूखे ला